नवरात्र में हम थावे मंदिर जाइब हो। चैत के नवरात्र में हम थावे मंदिर जाइब हो। चैत के नवरात्र में हम थावे मंदिर जाइब हो। चैत के नवरात्र में हम थावे मंदिर जाइब हो। रुपया पैसा भेज दो पिया, रुपया पैसा भेज दो पिया, चुनरी हम चढ़ाइब हो। चैत के नवरात्र में हम थावे मंदिर जाइब हो। चैत के नवरात्र में हम सास के ले जाइब हम, जेठानी के ले जाइब हो। ननद के ले जाइब हम, देवरानी के ले जाइब हो। बबुआ के मुड़न जाके असो, बबुआ के मुड़न जाके असो मंदिर पर करवाइब हो। चैत के नवरात्र में हम थावे मंदिर जाइब हो। चैत के नवरात्र